बाहरला शहरला भी कितना कचड़ा एकदम दूर ना बाहर छत तो मैं एकदम कचड़ा कचड़ा हो जाला। बाहर से आके सोचो नहीं कि हम घर दुआर एकदम कौन रह का करी नहीं देख बेटा ना आजकल ना इतना थू हो जाता ना गिर जाता है मोए पेड़ में से कागज पत्थर गिर जाता मोए लाके नमी नमी लइको कागज पत्थर गिराने तो सब पड़ता है बाहर के ऐसे के नीचे आज ना कुछ बनाई ना आज लिट्टी बनाई ना तनी काम ढेर कइले बानी लिट्टी तन की आराम रहेला। भौजी हो के हो भौजी का करतो हे जाओ नीचे खोजतनी हमार कौन काम लागेला कि रो नीचे खोजे लगनी हां भैया कहां गुल बड़ा कैसे रुआ आज याद आ गेला बा छोड़ी ना भैया के रुआ एकदम आओ तनी आवते आवते भौजाई के हाल चाल नहीं की पूछा था भैया के बारे में पूछे लगनी। सुनो ना बैठा जा बैठा तनी बैठा वो जानते रही कि रउआ आइम लागता यही से बाहर के छाता चिकन कर बैठा ना बढ़िया ले बैठा तू त खिसियाइले रहलू बुझाला कि हरदम ना जी का करी कामो करत करत ना दिमाग हमर एकदम बड़ी खिस हो गई दिमागवा तनी शांति कलनु कलई वोट काने मारता का बात करत तनी हमार मन हम केनियो वोट दियो से का मतलब रउरा के कानियो दे तब का अरे हम गोई रहे होने नो टलवा में तो कुल मेहरानू अपने में बतियावत रहीसन तो हमनी के हिंका मारल जे तो हम जाय दी बतियावत रहीसन तो हमार मन हमार जेकरा मन करी ओकरा में मारम वोट कोनो एमे जबरदस्ती थोड़ी बाकी हमरे मारा चाहे हुनकरे में मारा ना तो मतलब नहीं के तो तू हमरा के देवर ना अपन माने लुका हो का बात कर देवर बबुआ रौरा के ना मानम त केकरा के मानम जी रौरा त बानी भये चल जानी त रउआ हमर मन लगावत रहेनी सब काम हम तार करे नहीं हम एगो तारा के काम को हम तो ना करबू काहे ना करम जी कौन बात बाटे तो माने उहे पूछत है भाऊ पोटावा तारा केने मारे के मन बा देखी सब काम कह देनी तो कह देनी लेकिन वोट मारे के ई मत कहि कि केने वोट मार तू की वोट मार तड़ू हमार मन वोट कनियो मारी वोट मारू छोड़े ना वोट के बारे में का एकदम पड़ल बनी जी ई ना कि अपना बारे में बतावेला हाल चाल ई कुल तब वोट के हाल चाल सब ठीक बा अब वोट वाला चलत तो वोटे वाला ना पूछम तो हमार मन के नियो वोट मारियो सर ओरा के का मतलब बाटे अरे मतलब छोड़ देखो 5 साल को परब आवेला तो का नाम बाटे तो माने यही से कहत नहीं तो वोटवा काने मरबू 5 साल के परल तो कोई जरूरी ना रहेला कोई में जाके वोट मार द आखिर तार होई नु तो हम हिंके मारम वोट पब्लिक के मन जेकरा मन करी ओकरा मारम और दिन जे अच्छा लागी कि जे मतलब जल्दी जीते वाला बा ओकरे में मार दे हम में कौची बाटे हम जेकरा में ना मरबू और देखी ई कुल जबरदस्ती बात मत बतियाई कि जेकरा में कहम ओकरे में हम मारम हमार मन के मालिक हम खुदे हनी दूसर कोई हमार मन के मालिक ना बनेला जबरदस्ती में बा घर के हमनी के भौजी या देवर बन जा तो हम कहत तू हमर बात ना मनबू इतना मन ई मत कही कि घर के अब कहीं रहुआ घर के बगल खनिया घर के अब मान ली रोला से बोल देनी बतिया लेनी तेकर मतलब ई ना कि रो जौन कहम तौन हम करम हमार मन हम कहूं मानी वोट देखी तोर बबुआ एकरा बारे में हमरा से बात मत कर बोले बतियावे के बात मत करो बोले बतियावे के बुझाता कि हम तारा कौन उल्टा सीधा काम सिखाई नहीं तो कहत ना हम उल्टा सीधा नहीं की कहत हमरा संग लड़ाई करे खातिर रुआई नहीं आ हम जेकरा में कहब नु ओकरे में वोट मरी हनु आई गांव घर के कुल टोला महल के बैसन औरत ओकरो के वोट मरवाई हो कोनी अरे बाप रे बाप हाय देखा महात्मा जी के जहां कहन हमें हम वोट मारम जहां कहबा हमें हम खड़ा रहम जहां कहबा हमें हम जाइम ना तो मरबो ना हो काहे के मारम जी काहे ना मरबू जबरदस्ती मत बोल बुझाता कि सनल जैसा हम जबरदस्ती नहीं करत कहत कि हमारी वोट हमार मन हम जहां हमारे के मन करी हुआ मन रोना से का मतलब बटे मतलब ना तारा कहत वो जहां कहम हो ये मरी हो फिर मत करियो हमार मन हम जहां मन करी हुआ मन राव से का मतलब बड़ाइल बानी कहे खातिर का कहे खातिर हम देख ल तारा कहत नु पूरा टोला महला के पूरा औरतन के वोट मारे के बा जा कहम हो ये मरवाई हो महिला के ना 35% ना आरक्षण मिलल बाटे हमनी के जहां मन करी वहां वोट मारम जी आ रउआ ढेर जिन बोली जने गोड़े हाथ हेल में गोड़े हाथ हमर घर बोले के मत कह हम कहती जे हमारे के बता रहा मरवाहू के वोट कह खाती गेल बानी का जैसे लागत कि सोनल के तरह बतिया तनी जहां मन करी वहां मारम हाँ। हमार मारा जी ना तारा मारा ही के बा तू देखिए मारबू कैसे जाए जैसे हमार दिमाग हम में तो जाते बानी हां तो जा हम जहां मरी हो वोट जाना समझ जाइयो तुम्हारा को बरियारियो मरवाई ना वोट समझ जा हां तो जा हम जाते चुप हां अपन थाना में अपन भौजी के जगह मरवाइया आइल बड़न बड़ा हम जने में काम होने में वोट मार दिया भइल बड़ा नहीं अच्छा चलो ले लो नतिया कैसे थाती दे लो ये सन चटना न हो जेने से मन कलो ओने से घूस मिलेला त लील के ओने वोट मारवाई मार मेहरानून के लगत सबनी के दिमागवा कहत कि वोट जेने में कमन कही ओने में आओ तो ना जुहा के ना तो हम कहत नहीं देख लो बाप रे बाप है जगह सनोइल के जैसा कर जा हम जेने में काम न ओने में वोट मारे
कोई कहताटे बा हम तो ऐसा कहीं देखला ही ना एकरा जैसन आदमी बोले वाला। हम आते एकदम का हम बताई का बरबरात रही रे का बरबरात रही जी। देखो तनी हम मंगरुआ या के कहता ना कि वोट हम जाने में कम होने मारब उ हमर मालिक हटे का कि हम जाने मन करी उहे कहते कि जेना मन करी हम वोट मरिहा उ सब हमर मालिक हो गइल बड़ा चमचा हो गइल बस न हर गांव में कएगो चमचा हो गइल बा। आ सुनो तनी जी हमरा ऐसे लागत नहीं कि कहीं से ले ले होई थाती उती पैसा अरे घूसखोर ना और सनतिया ई सब घूसखोर खा के एनो ने कइले होई। हम काहे कि कहे जाई जी मुंह मारो ओसन के रौरा से सुगर नहीं खन सुगर के नहीं के बात जी का आपन वोट आपन हमनी के कहीं दे जाओ का ओही तुम समझात रही तो ना हम जन्म कम ओही में वोट मरिया बार-बार यही बतिया कहत रहन काहे ना कहले कि रुका होत न मारा तोरे में नतिया के बोलत मुंह में के एकदम थूके सुखा गया। चली रहो कितना गर्मी हो गइल पसीना पसीना पानी दी रख पिए के और कुछ ना कहत रहे। अरे ओकरे मजल बा कुछो कह दी मुंह एकदम राखी लेगा के हाथे में जीभी काछ ले हम ऐसे उ का दिया न कुछो आता ना बोलत रहे उ न अरे हाथ ना बोले फिर हिम्मत बटे राखी लेगा के जीभी ना काछ अरे आगे तनी लड़ाई झगड़ा करे के जरूरत नहीं है जी। पूछम खाली लड़ाई झगड़ा ना करब आजकल ना ओ टाइल बनू तो मैं पीपी के सन किया गइल बसन की हवे कमल छाप में मारम तो हम लालटेन छाप में मारम तो हम भाजपा के जिताई में सब पागल आ गइल बसन सठिया के बसन रउआ जिन झगड़ा करे जाई जानते बन के आजकल के मैं आदमी दुश्मन हो गइल चुपचाप केहू समझ के हमनी के बदल जी चुपचाप हम बताई मारे के दिन मार दल जी वही पर हां तब का जी हमरा तो बटामिया बुझेबे ना करला उ जगह बतावेला सन ओइ में टिप देम जाना मन करी भले मारा जाना पर मन ताना पर नहीं मारे के रउआ अग्नि जगह बतिया हमनी के आरक्षण मिलल बाटे हमनी के ना जाना मन करे महिला के ओने में मारल जी आ सब को मीटिंग कर लेबे जे एक ही जगह हमनी के मारे के बाटे। हां कैसे के हमनी के हमरा को बता दी समूह में मार दे। हां ठीक बाटे जाई रउआ आओ तनी तब हम पानी गैठा वाले के छता पले पानी देओ तनी पी ले हम तब निकाल के। नमस्कार प्रणाम भैया हम शशिराज। नमस्कार प्रणाम प्रतिमा सिंह। और देखनिया जा हमर देवर बबुआ कितना जबरदस्ती करत रहन कि जाना मन करी ओकरा में ना हम जाना में कम होई में वोट मरिया। देखी जा भैया जी दीदी जी जाना मन करे ओने में वोट मारम जा ओइसे में भी औरत के आरक्षण मिलल बाटे ओ समूह में मीटिंग करके एक के जगह वोट मारे तनी फायदा होताटे आ जैसन ओरा सब के लागे ओइ में वोट मारी जा कोई के जबरदस्ती नहीं खे। नमस्कार प्रणाम आप सबके छोट भाई भतीजा बीनेलाल बिहारी बाबू। और ये वीडियो एगो खास मकसद बनावल गइल हटे कि केहू के कहला में बहकावला में पैसा के लालच में आके केहू के वोट नहीं के देवे के अपन विचार करी दिल करी जेकरा पर ओकरा पर वोट देवे के बा और केहू के बहकावला में नहीं के देवे के। तो उम्मीद बा कि वीडियो अच्छा लागल होई और एकरा के वीडियो के दिल पर नहीं के लेवे के। तो ये वीडियो से दी विदाई अगले वीडियो फिर से मिल जाई। नमस्कार।